दोस्तों, रद्द अवंदियत को सुनने के लिए हमारे चैनल नूर हसन रजवी नेटवर्क को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन घंटी को भी दबा दें ताकि हमारा हर ऑडियो और वीडियो का नोटिफिकेशन आपको सबसे पहले मिल जाए। अरे गुस्ताखी माफ कीजिएगा, वो रेड बटन पे हाथ पड़ गया था। अच्छा, मैं समय पता नहीं क्या हो गया। नहीं हजरत। तो जितने हमारे बड़े बड़े अकाबिर हैं, जितने हमारे उलमा हैं, अल्हम्दुलिल्लाह हर फन में उन्होंने काम किया है। जी, हर फील्ड में काम किया है, कोई किसी फील्ड में तो कोई किसी फील्ड में। किसी हजरत ने मुनाजरे में काम किया तो किसी हजरत ने किताबों में तहरीरी रूप में काम किया। माशाअल्लाह। बहुत। आप मुफ्ती उजैर साहब का नाम सुने होंगे। हजरत नहीं सुना है शायद। मुफ्ती उजैर साहब जो बस्तीला में पढ़ाते हैं। अच्छा, तो आपके कौन है हजरत? मेरे वो उस्ताद मुकर्रम। माशाअल्लाह, सुभान अल्लाह। तो आपकी तो बात होती रहती होगी उनसे। जी। तो बिल्कुल जरूर मेरी बात कराइएगा हजरत से। जी इंशाअल्लाह। और मेरी इस्लाह भी फरमाते रहें, क्योंकि मैं ये जरूर चाहता हूँ कि मैं एक छोटा सा एक तालिब इल्म हूँ। बस अल्लाह रब्बुल इज्जत ने इन देवबंदियों को जलील और रुसवा करने का एक जो है नुस्खा अता फरमाया है जी। और तरीका दिया है कि किस तरीके से इन लोगों से बात करनी है। जी। अच्छे से अच्छा मुफ्ती अल्हम्दुलिल्लाह नूर हसन से बात नहीं कर सकता, थोड़ी देर जी से बात करता है, उसके बाद गाली गलौज आ जाता है। जी। हजरत जी, थोड़ा बहुत कस्टमर आए हुए हैं हजरत। हाँ ठीक है। तो इंशाल्लाह बात होगी। मैं आपका नंबर सेव कर लूंगा हजरत। वो वीडियो जरूर मुझे शेयर कर दीजिएगा। अच्छा ठीक है। तो मेरा उसमें मेरा वो पूरा वाकया है कि मैं देवबंदियों से क्यों निकला, सुनेंगे इंशाल्लाह तो मजा आ जाएगा। जी ठीक है हजरत। और अपने दोस्तों को भी वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। खुदा हाफिज हजरत। खुदा हाफिज। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। जनाब हजरात, यहाँ से आप तमाम हजरात बागौर बात सुनिएगा और जो भाई नए हों इस चैनल पर वो ज़रूर सब्सक्राइब भी कर लीजिएगा, लाइक और कमेंट भी ज़रूर कीजिएगा और आपको जो बात समझ आए उसका भी ज़रूर इजहार कीजिएगा। मेरे भाई, मेरे दोस्तों और मेरे बुज़ुर्गों, ज़रूर से ज़रूर इस चैनल को सब्सक्राइब कर लें ताकि मैं अपने नबी के गुस्ताखों की, अपने नबी के दुश्मनों की हकीकत आप तक पहुंचाता रहूं। जनाब हजरात, शायद ये बात आपने ना सुनी हो, पहली बार सुन रहे हो, और जिन्होंने सुनी है वो भी इस बात को ज़रूर सुन लें। वहाबी देवबंदी हमारे ऊपर इल्ज़ाम लगाते रहते हैं कि बरेली वाले अंग्रेज़ों के एजेंट थे, ये थे, वो थे, ऐसा था, वैसा था। मगर मैं आपके सामने सबूत और दलील के साथ पेश कर रहा हूँ कि बरेली वाले अंग्रेज़ों के गुलाम नहीं, अंग्रेज़ों के दलाल नहीं, बल्कि देवबंद वाले, देवबंद से ताल्लुक़ रखने वाले जो इनके बड़े बड़े अकाबिर हैं, ये अंग्रेज़ों के दलाल थे और अंग्रेज़ों की चमचागिरी कर रहे थे। सुने हजरात, सीरत सैयद अहमद हिस्सा अव्वल। दोस्तों, रद्द अवंदियत को सुनने के लिए हमारे चैनल नूर हसन रजवी नेटवर्क को सब्सक्राइब करें। में क्या देखते हैं कि अंग्रेज घोड़े पर सवार चंद पालकियों में खाना रखे कश्ती के करीब आया और पूछा कि पादरी साहब कहाँ हैं? पादरी साहब कहाँ हैं? देख लीजिए, पादरी कहा जाता है ईसाइयों के जो चर्च में रहता है, यानी जो आलिम होता है ईसाइयों का। तो वही कासिम ननौतवी, रशीद अहमद गंगोही और अशरफ थानवी, ये सब वही पादरी हैं। खैर कोई बात नहीं, कह रहे पादरी जी कहाँ हैं, पादरी साहब कहाँ हैं? हजरत ने कश्ती पर से जवाब दिया कि मैं यहाँ हूँ। समझे? हजरत ने, यानी देवबंद के मुल्ला जी ने जवाब दिया, मैं यहाँ मौजूद हूँ। अंग्रेज घोड़े पर से उतरा और टोपी हाथ में लिए कश्ती पर पहुंचा। कौन? अंग्रेज। और मिजाज पुरसी की, यानी तबीयत खैर खैरियत पूछी। मिजाज पुरसी के बाद कहा
کہ 3 روز سے میں نے اپنے ملازم کو یہاں کھڑے کر دیے تھے، یعنی اپنے ملازم میں نے یہاں کھڑے کر دیے تھے، یعنی نوکر چاکر، کہ آپ کی اطلاع کریں، یعنی تم لوگوں کی مجھے اطلاع دیں۔ آج انہوں نے اطلاع دی کہ اغلب یہ ہے کہ حضرت قافلہ کے ساتھ تمہارے مکان کے سامنے پہنچیں۔ یہ اطلاع پا کر غروب آفتاب تک میں کھانے کی تیاری میں مشغول رہا، یعنی وہ انگریز کہہ رہا ہے۔ سید صاحب نے حکم دیا کہ کھانا اپنے برتنوں میں منتقل کر لیا جائے، یعنی اپنے برتنوں میں پلٹ لیا جائے، کر لیا جائے۔ کھانا لے کر قافلے میں تقسیم کر دیا گیا اور انگریز 2-3 گھنٹہ ٹہر کر چلا گیا۔ سمجھ رہے ہیں مسلمانوں؟ انگریز جو ہے وہاں سے پھر چلا گیا۔ اب اس کھانے کا اثر کیا ہوا دیکھیں ذرا، میں وہ بھی بتاتا ہوں، اور اس سے پہلے میں یہ بھی بتا دوں کہ تھانوی جی کو انگریزوں کی طرف سے، انگریزی حکومت کی طرف سے 600 روپے ماہنامہ ملتا تھا۔ یہ آپ تمام حضرات سب بخوبی جانتے ہیں، اور میں اس کے ساتھ ساتھ اب آپ کو یہ بتانا چاہتا ہوں کہ انگریزوں کے یہ لوگ کتنے وفادار تھے۔ یعنی رشید احمد گنگوہی کا خود کا کہنا ہے کہ میں جب حقیقت میں سرکار کا فرما بردار ہوں تو جھوٹے الزام سے میرا بال بھی بیکا نہ ہوگا، سمجھے؟ اور اگر مارا بھی گیا تو سرکار مالک ہے، اسے اختیار ہے، جو چاہے کرے، اپنا تو بال برابر بھی فکر نہ تھا۔ صحیح بات ہے یار، جب انگریزوں کی غلامی کرو گے اور انگریز کا کام کرو گے تو تمہیں سزا کیوں دے گی انگریز سرکار؟ تمہیں سزا نہیں دے گی بھائی، صحیح بات ہے۔ خیر، تمہیں فکر کیوں ہوتی؟ تمہیں تو معلوم تھا کہ کھانا بھی انگریز لا کے ہمیں کھلا رہا ہے، چپے چپے پہ ہمارے لیے نگرانی ہے، اور ہر طرح سے ہمارے لیے سہولت ہے، حفاظت ہے نا۔ بہرحال چلیے ایک اور ثبوت جیتا جاگتا میں آپ کے سامنے پیش کرتا ہوں۔ کہتے ہیں کہ اور ان کی نسل دیکھ رہی ہے جن کے سروں پر موت کھیل رہی تھی، انہوں نے کمپنی کے امن و عافیت کا زمانہ قدر کی نظر سے نہ دیکھا اور اپنی رحم دل گورنمنٹ کے سامنے بغاوت کا علم قائم کیا۔ فوجیں باغی ہوئیں، حاکم کی نافرمان بنی، قتل و قتال کا بند بازار کھلا، اور جوان مردی کے غرہ میں اپنے پیروں پر کلہاڑیاں ماری، سمجھے؟ اپنے پیروں پر کلہاڑیاں ماری۔ اس بھیانک منظر میں ہزارہاں بندگانے خدا کردہ گناہ بھی بے گناہ لوگوں کو کہا گیا ہوگا، بہرحال کیا کہا ہے، گناہ بھی پھانسی چڑھائے گئے، جن کے بچے یتیم اور بیویاں بیوہ ہوئیں۔ اطراف کے شہر اور قصبہ میں بد امنی پھیل گئی۔ حاکم کے انتظام کا اٹھنا تھا کہ باہم رعایا میں برسوں کی دبی ہوئی عداوت نکلنے اور خدا جانے کس زمانے کے انتقام لینے کا وقت آ گیا کہ جدھر دیکھو مار پیٹ، جدھر دیکھو مار پیٹ۔ تو اسی لیے یہ دیوبندی انگریزوں کا دامن تھام کے ان کی غلامی کرنے لگے کہ کہیں ایسا نہ ہو کہ ہمارا بھی نمبر آ جائے۔ سمجھے مسلمانوں؟ شاید یہ بات آپ نے نہ سنی ہو، مگر میں بتا دوں کہ یہ صرف رسول اللہ کے غدار نہیں ہے، صرف مسلمانوں کے غدار نہیں ہے، یہ تو اللہ رب العزت کے بھی دشمن ہیں اور اللہ رب العزت کے بھی غدار ہیں۔ دھیرے دھیرے بتاؤں گا میں انشاءاللہ۔ واقعہ کچھ اس طرح ہے کہ دنیا میں کوئی ایسا بندہ نہیں ہوگا جو اپنے رب کے کسی بھی کمال کا انکار کر دے،
مگر یہ دیوبندی ایسی بدترین قوم ہے، یہ ایسی بدترین جماعت ہے، یہ ایسا بدترین گروہ ہے. میں قوم اس لیے کہہ رہا ہوں کہ ایک کوئی یہ نہ سمجھے کہ ذات برادری کے تعلق سے ایک قوم بتایا، نہیں، بس ایک جو محاورہ رہتا ہے، جو ایک مطلب ایک گروہ ہے، یہ شیطانی گروہ، تو کوئی اس کو برادری کی طرف نہ لے جائے. خیر، انہوں نے ایک طرف رسول اللہ کے علم غیب کا انکار کرتے ہوئے رسول اللہ کے علم کو تسلیم کیا، اور دوسری طرف اللہ رب العزت کے علم غیب کا اقرار کرتے ہوئے اللہ رب العزت کے علم کا انکار کیا. بات آئی سمجھ میں؟ حضور کے علم غیب کا انکار کر کے علم کا اقرار کیا. حضور کے علم غیب کو نہیں مانتے ہیں دیوبندی، علم غیب کو تسلیم نہیں کرتے، مگر کبھی حضور کے علم کا انکار بھی نہیں کیا. کہتے ہیں کہ کائنات میں اگر سب سے زیادہ کسی کو علم ہے اللہ کے بعد تو وہ حضور کو ہے. ٹھیک ہے، اب دوسری طرف چلیں. اللہ تعالیٰ کے علم غیب کا کبھی انکار نہیں کیا، مگر اللہ تعالیٰ کے علم کا انکار کیا. بات آ رہی سمجھ میں؟ حضور کے علم کا انکار نہیں کیا، خدا کے علم کا انکار کیا. حضور کے علم غیب کا اقرار نہیں کیا، خدا کے علم غیب کا اقرار کیا. ٹھیک، بات آ گئی ہوگی سمجھ میں انشاءاللہ. بہت خلاصہ کر کے میں نے بول دیا ہے، سمجھا دیا ہے. خیر سنیں، فضائل اعمال، فضائل صدقات، حصہ اول، صفحہ نمبر 254. یہ بات شاید بہت کم حضرات نے سنی ہوگی، آج میں پھر سے آپ کو بتا دیتا ہوں. روایت ہے جو حضرت ابو ہریرہ رضی اللہ تعالیٰ عنہ سے نقل کی گئی ہے، ان کے واسطے سے نقل کی گئی ہے. یعنی یہ بھی ایک جھوٹ اس میں گڑا گیا ہے، اور اگر یہ کوئی حدیث مجھے دکھا دے تو میری طرف سے دیوبندی ملا جی کو انعام ہے. ٹھیک ہے، میری طرف سے دیوبندی ملا جی کو ایک دن کی دہاڑی چلتی ہے 200 300 500، میں 1000 روپے دینے کے لیے تیار ہوں، مگر یہ مجھے کوئی حدیث دکھا دے. خیر، یہاں جھوٹ بولتے ہوئے اور جھوٹ لکھتے ہوئے کہا گیا کہ روایت ہے جو حضرت ابو ہریرہ رضی اللہ تعالیٰ عنہ کے واسطے سے نقل کی گئی ہے، اور وہ حضرت علی رضی اللہ تعالیٰ عنہ کے حدیث کے ہم معنی ہے، جس میں ارشاد ہے کہ اگر حق تعالی شانہ یہ جانتے کہ اغنیا کی زکوٰۃ فقراء کے لیے کافی نہ ہوگی تو زکوٰۃ کے علاوہ اور چیز ان پر فرض کرتے. سمجھے؟ یعنی مسلمانوں پر مال نصاب پر، جن پر زکوٰۃ واجب ہے، جن پر مال و دولت اللہ نے عطا کی ہے، جن کو دی ہے دولت، ان پر زکوٰۃ ہی واجب کی، فرض کی ہے نا. مگر کہہ رہے ہیں کہ اللہ تعالیٰ اگر یہ جانتا کہ ان امیروں کی زکوٰۃ سے، ان امیروں کے پیسے سے غریبوں کا گزارا نہ ہوگا، فقراء کا گزارا نہ ہوگا، یہ فقراء کے لیے کافی نہ ہوگی، اگر یہ جانتا اللہ تعالیٰ تو ان امیروں پر کوئی اور دوسری چیز بھی فرض کر دیتا. نہیں کی، یعنی علم نہیں تھا. میں سمجھا رہا ہوں، کوئی یہ نہ کہے کہ یہ کہاں لکھا ہے. یہاں پر میرے رب کے علم کا کھلا ہوا انکار ہے. کوئی دیوبندی آج تک مجھے اس بات کا جواب نہیں دے پایا، کوئی دیوبندی بھی، بہرحال، اور نہ دے پائیں گے انشاءاللہ. آپ حضرات سے بھی میں پوچھنا چاہوں گا، معلوم کرنا چاہوں گا، یا علماء دیوبند کا بھی کوئی بڑے سے بڑا ملا جی کوئی ہو. ہمارے مولانا صغیر احمد صاحب کہتے ہیں، وہ ملا جیو ذرا ہوش کی پیو. مجھے بڑا اچھا لگتا ہے جب وہ بولتے ہیں تو، وہ ملا جیو ذرا ہوش کی پیو. تو یہ بے ہوش ہیں حقیقت میں. میں کیا کہوں اور کیا نہ کہوں، کہنے کے لیے بہت کچھ ہو جائے گا. تو یہاں آپ حضرات کو کیا سمجھ آیا؟ بہت سارے لوگ اس میں باتیں بنائیں گے، کیونکہ بات یہ ہے دراصل انسان جس سے محبت کرتا ہے اس کے خلاف کچھ بھی سننا پسند نہیں کرتا، اور جس سے نفرت رکھتا ہے، دشمنی رکھتا ہے، اس کے خلاف کچھ بھی کہہ دو کوئی کچھ کہہ نہیں سکتا. تو وہابی دیوبندی سننا تو دور کی بات، ہمارے نبی کی شان میں جو ہے وہ کھلم کھلا توہین کرتے ہیں، گستاخیاں کرتے ہیں، اور کہتے ہیں بھائی حضور کی شان میں کون گستاخی کر سکتا ہے.
جو हुजूर की शान में गुस्ताखी करे वो मुसलमान ही नहीं, खुद ही कहते हैं कि वो मुसलमान नहीं, तो बेवकूफ़ो हम भी तो यही कहते हैं ना। देवबंदी गुस्ताख रसूल जो हैं, जो हुजूर की शान में तौहीन करते हैं, गुस्ताखियाँ करते हैं, वो मुसलमान नहीं हैं। और तुम लोगों से भी कहते हैं जो धोखे में रहते हैं उन लोगों में तुम भी अलग हो जाओ, जुदा हो जाओ। यार क्यों काफिरों के साथ हो दुनिया में? अगर तुम इस दुनिया में काफिरों से मोहब्बत करोगे, काफिरों के साथ रहोगे, तो वो दिन दूर नहीं जो अल्लाह ताला ने वादा किया कि दुनिया में जो जिससे मोहब्बत करेगा उसी के साथ मैदान महशर में उसका हिसाब किताब होगा। तो बचाओ अपने आप को उस जहन्नम वाली आग से यार, बचाओ भाई, बचो अपने आप, अपने ईमान और अकीदे की हिफाजत करो। खैर, बात आपको समझ आ गई होगी। इन्होंने कहा कि जिसमें इरशाद है कि अगर हक ताला यानी अल्लाह ताला ये जानते कि अगनिया की ज़कात फुकरा के लिए काफ़ी ना होगी, हक ताला शानू ये जानते यानी नहीं जानते, है ना, यानी अल्लाह ताला जानता ही नहीं था, इसीलिए कोई दूसरी चीज़ फ़र्ज नहीं की। बात आ रही समझ में? आए कोई निकल के देवबंद के मुल्ला जी, इंशाअल्लाह मैं बात करूँगा आपसे। खैर, बात आपको समझ आ गई होगी, मुझे आप ही को समझाना है, अहले ईमान को समझाना है, ठीक है। तो पता चला कि यहाँ अल्लाह ताला के इल्म का इनकार किया। एक तरफ हुजूर के इल्म को तस्लीम किया जाता है, इकरार किया जाता है, दूसरी तरफ अल्लाह रब्बुल इज़्ज़त के इल्म का इनकार किया जाता है। फैसला आपको करना है मुसलमानों। और एक तरफ हुजूर के इल्म गैब का इनकार किया जाता है, दूसरी तरफ अल्लाह ताला के इल्म गैब का इकरार किया जाता है। समझ लें, आपको खूब समझ आ गई होगी बात इंशाअल्लाह। मेरा मकसद, मेरा मतलब सिर्फ आपको समझाना है। मैं खुलासा करके और एक बार और बोल देता हूँ और अपनी बात को ख़त्म करता हूँ, फिर आगे कोई और दूसरी बात बताऊँगा इंशाअल्लाह। अल्लाह ताला के इल्म गैब का इकरार किया, रसूलुल्लाह के इल्म गैब का इनकार किया। अल्लाह ताला के इल्म का इनकार किया और रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के इल्म का इकरार किया, यानी माना। हुजूर के इल्म को तस्लीम किया, अल्लाह ताला के इल्म को इनकार किया। अल्लाह ताला के इल्म गैब का इकरार किया और अल्लाह के नबी के इल्म गैब का इनकार किया। बात समझ आ गई होगी इंशाअल्लाह। अल्लाह हाफिज़। शहद के अंदर भरपूर मात्रा में विटामिन सी, विटामिन B6, कार्बोहाइड्रेट, अमीनो एसिड आदि पोषक तत्व पाए जाते हैं। ऐसे में इसे अपनी डाइट में शामिल करना एक अच्छा विकल्प है। लेकिन क्या आप जानते हैं कि रात को सोने से पहले शहद का 1 चम्मच सेवन किया जाए तो सेहत को कई समस्याओं से दूर रखा जा सकता है। रात को सोने से पहले शहद का सेवन गुनगुने दूध के साथ या पानी के साथ कर सकते हैं। जी हाँ, आज का हमारा वीडियो इसी विषय पर है। आज हम आपको अपने इस वीडियो के माध्यम से बताएंगे कि अगर आप रात को सोने से पहले शहद का सेवन करते हैं तो सेहत को क्या क्या फायदे हो सकते हैं, आइए जानते हैं। खांसी होगी दूर। गले की खांसी को दूर करने में 1 चम्मच शहद का सेवन बेहद उपयोगी है। जैसे हमने पहले भी बताया कि शहद के अंदर एंटीबैक्टीरियल गुण मौजूद होते हैं जो न केवल कफ को पतला करते हैं बल्कि कफ को पतला कर बाहर निकालते हैं। ऐसे में रात को सोने से पहले पानी में 1 चम्मच शहद मिलाएं और उसका सेवन करें। इम्यूनिटी रहेगी सही। शहद के अंदर एंटीऑक्सीडेंट तत्व मौजूद होते हैं जो न केवल इम्यून सिस्टम को मजबूत करते हैं बल्कि संक्रमण से भी छुटकारा दिलाते हैं। ऐसे में गुनगुने दूध में 1 चम्मच शहद का सेवन रात को सोने से पहले किया जाए तो इससे आपका इम्यून सिस्टम मजबूत होता है। त्वचा के लिए लाभदायक। चेहरे पर शहद का इस्तेमाल नमी बरकरार रखता है। आपको बता दें कि रात को सोने से पहले शहद खाने से भी चेहरे पर प्राकृतिक चमक आती है। साथ ही चेहरा खिला खिला और रंग साफ सुथरा महसूस होता है। बालों के लिए फायदेमंद। शहद के अंदर कई पोषक तत्व मौजूद होते हैं जो न केवल बालों की ग्रोथ बढ़ाते हैं बल्कि बालों को खराब होने से भी बचाते हैं। शहद के अंदर एंटीऑक्सीडेंट्स गुण मौजूद होते हैं जो बालों की कई समस्याओं से छुटकारा दिला सकते हैं। ऐसे में रात को सोने से पहले 1 चम्मच शहद का सेवन बालों की समस्याओं को दूर करने में उपयोगी है। इसके अलावा शहद में दही, एलोवेरा आदि को मिलाकर भी बालों में लगा सकते हैं। मुहासों की समस्या हो दूर। मुहासों की समस्या को दूर करने के लिए रात को खाया गया शहद आपके काम आ सकता है। बता दें कि शहद के अंदर एंटीबैक्टीरियल गुण मौजूद होते हैं जो मुहासों की समस्या से
छुटकारा दिला सकते हैं। ऐसे में आप रात को सोने से पहले शहद का सेवन करें। इससे अलग आप रात को शहद मुहासों वाली जगह पर भी लगा सकते हैं। वजन कम करने में सहायक। वजन को कम करने में शहद आपके बेहद काम आ सकता है। ऐसे में आप रात को सोने से पहले 1 चम्मच शहद का सेवन गुनगुने पानी के साथ करें। ऐसा करने से शरीर में जमा अतिरिक्त चर्बी को दूर किया जा सकता है। इसके अलावा रात को सोने से पहले व्यक्ति शहद में नींबू की कुछ बूंदें मिलाकर इसका सेवन कर सकता है, लेकिन व्यक्ति को शहद का सेवन रात के डिनर के 3 से 4 घंटे बाद ही करना चाहिए। गले की खराश हो दूर। गले की खराश को दूर करने में शहद आपके काम आ सकता है। ऐसे में आप रात को सोने से पहले 1 चम्मच शहद का सेवन करें। इसके साथ साथ आप अदरक का रस भी मिलाकर पी सकते हैं। ऐसा करने से न केवल खराश की समस्या दूर होगी बल्कि गले की अन्य समस्याओं से भी राहत मिलेगी। आप हजरात इस चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें, लाइक और शेयर भी करें, घंटी बेल आइकन को दबा दें और इस चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। अल्लाह हाफिज़, फ़ी अमानिल्लाह।